अगर सिंपल रोटी खा खा के बोर हो गए हो संगवारी हो, त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं तीन प्रकार के अलग-अलग तरह के लच्छादार पराठा के रेसिपी, जेला हमन होटल म बड़े चाव से खाथन। अउ जब आप मन एक बार ये सब तरह के पराठा ला घर म बनाए बर सीख जाहू ना, त होटल या रेस्टोरेंट जाना तो भूल ही जाहू। आप मन एला देख के अंदाजा लगा सकत हव कि एहर कत्ता मुलायम बन के तैयार होए हे। अउ मैं हर एमा बहुत सारा टिप्स अउ ट्रिक्स बताए हौं कि कइसे हमन ला आटा ला सानना हे अउ कइसे पराठा ला सेकना हे, जेला आप मन फॉलो करहू ना, त घर म बहुत ही आसान तरीका ले एकदम मुलायम अउ लच्छादार पराठा बना के तैयार कर सकत हव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ल बनाना शुरू करथन। पराठा बनाए बर मैं हर इहाँ 3 कप पैकेट वाला गेहूं के आटा ले हौं। अगर आप मन घर के पिसाए गेहूं के आटा के इस्तेमाल करत हो संगवारी हो, त ओला पहली छान लेहू, ओकर बाद पराठा बनाहू, काबर कि घर म पिसाए आटा हर थोड़े से खसखसा रहिथे। त ये हमन बर्तन म आटा निकाल ले हन। अब हमन एमा डालबो 1 छोटे चम्मच नमक, अउ अब थोर-थोर पानी डाल के एकर एकदम मुलायम आटा गूंथ के तैयार कर लेबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला पानी ला एक बार म बिल्कुल भी नइ डालना हे, बल्कि जरूरत के हिसाब से थोर-थोर करके डालना हे, नइ तो आटा हर गीला हो जाही। ये टिप्स ह वो मन बर हे, जे संगवारी मन पहली बार आटा ला गूंथत हे, वरना तो आजकल सब ला बढ़िया से आटा गूंथे आ जाथे। त हमन ला एला 3 से 4 मिनट बर बढ़िया से गूंथना हे संगवारी हो। त ये हमन पराठा बर आटा गूंथ के रेडी कर ले हन। अब एला हमन ढक के 10 मिनट बर रख देबो। एला आप मन साने के बाद 5 मिनट बर भी रख देहू ना, त आप मन एकर रोटी बनाओ या पराठा, एकदम मुलायम बन के तैयार होही। त आटा ला रखे 10 मिनट हो चुके हे। अब हमन एला 1 से 2 मिनट अउ बढ़िया से मसल लेबो, जेकर ले आटा ह बढ़िया से मुलायम हो जाए। ई हर एकर खास ट्रिक हे संगवारी हो कि आप मन आटा ला जत्ता बढ़िया से सानहू ना, आप मन के रोटी हर ओत्ते मुलायम अउ फूले-फूले बनही, अउ हमन ला एमा अउ अलग से तेल डाले के जरूरत भी नइ पड़ही। त ये देखो संगवारी हो, हमर आटा ह बढ़िया से गुथा के मुलायम हो चुके हे। हमन ला पराठा बर बिल्कुल अइसने ही आटा ला गूंथ के तैयार करना हे। त अब हमन एकर मीडियम साइज के लोई तोड़ लेबो। आप मन अपन हिसाब से लोई के साइज ला बड़े छोटे ले सकत हव। त ये हमन सब आटा के लोई तोड़ ले हन। अब हमन पराठा बनाना शुरू करथन। त इहाँ मैं हर रोटी बेले बर ये थोड़े से सूखा आटा ले हव। अब एक ठो लोई लेके ओला बढ़िया से गोल कर लेबो। अउ गोल करे के बाद लोई ला सूखा आटा म डाल के बेलबो। अभी हमन तिकोनिया पराठा बनात हन संगवारी हो, त एकर बर हमन ला रोटी ला बढ़िया गोल बेल के तैयार करना हे। अउ अब फिर से रोटी म थोड़े से सूखा आटा लगा के बेलबो। त ये देखो संगवारी हो, तिकोनिया पराठा बर रोटी बेल के तैयार हे। त अब हमन एकर ऊपर थोड़े से घी डाल के सब तरफ बढ़िया से लगा लेबो। आप मन घी के जगह तेल के भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त ये हमन रोटी म बढ़िया से सब तरफ घी लगा ले हन। अब ऊपर साइड ला इसे पकड़ के आधा मोड़ लेबो। हमन ला एला पूरा नइ मोड़ना हे संगवारी हो, बस आधा ही मोड़ना हे, काबर कि एकरे से ही एमा लेयर बनही। अउ अब ये जो मोड़े हन, एकर ऊपर भी बढ़िया से घी लगा लेबो। अउ अब एक किनारे ला पकड़ के ऐसे दूसरा किनारे म बढ़िया से चिपका देबो। त ये देखो संगवारी हो, हमर तिकोनिया पराठा के शेप बन के तैयार हे। अब एला फिर से आटा म डाल के बढ़िया से सब तरफ ले पतला बेल के तैयार कर लेबो। आप मन तिकोनिया पराठा तो बहुत तरह के खाए होहू संगवारी हो, लेकिन ये तरीका के एकदम लच्छेदार तिकोनिया पराठा सिवाय होटल के अउ कहीं नइ खाए होहू। त आज मैं हर आप मन ला उही होटल वाला तिकोनिया पराठा बना के बताहूँ। अउ फाइनली हमर तिकोनिया पराठा बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं हर रोटी ला कत्ता पतला बेल के तैयार करे हव। एला आप मन जत्ता पतला बेलहू ना, आपके पराठा हर ओत्ते बढ़िया अउ मुलायम बन के तैयार होही। त तिकोनिया पराठा तो बन के रेडी हे। अब मैं आप मन ला लच्छा पराठा बना के बतात हव। त ओकर बर फिर से एक लोई लेके गोल कर लेबो। अउ गोल करे के बाद सूखा आटा म डाल के बढ़िया पतला रोटी बना के तैयार कर लेबो। त जे संगवारी मन से रोटी हर गोल नइ बनय अउ बढ़िया से तवा म फूलय नइ, ओमन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर बहुत ही आसान तरीका ले फुलका रोटी बना के बताए हव। फिर आप मन से हमेशा रोटी हर फूलही संगवारी हो। त ये हमन लच्छा पराठा बर पतला वाला रोटी बेल के तैयार कर ले हन। अब एहू म सब तरफ बढ़िया से घी लगा लेबो। अउ घी लगाए के बाद अब हमन चाकू ले आधा इंच के गैप म ऐसे लंबा लंबा काटत जाबो। लच्छा पराठा ला तीन से चार प्रकार के बनाए जाथे संगवारी हो, तो अभी मैं हर आप मन ला खाली एक प्रकार के ही बना के बतात हौं, लेकिन बहुत जल्दी मैं हर आप मन ला लच्छा पराठा के अउ भी बहुत सारा प्रकार बना के बताहूँ संगवारी हो। त ये हमन रोटी ला बढ़िया से काट ले हन। अब एला इसे एक साथ मोड़त जाबो। त ये हमन सब ला एक साथ इकट्ठा कर ले हन। अब एला इसे हल्का सा मोड़ के एमा भी बढ़िया से घी लगा लेबो। एमा आप मन जत्ता ज्यादा घी या तेल लगाहू ना संगवारी हो, आपके लच्छा पराठा हर ओते खिले खिले बनही। अउ अब हमन एला इसे आगे साइड ले बढ़िया से दबा के मोड़त जाबो। अउ लास्ट म एकर नीचे साइड ला ऐसे एमा बढ़िया से चिपका देबो। त ये देखो संगवारी हो, हमर लच्छा पराठा के लोई बन के तैयार हे। अब हमन एमा फिर से हल्का सा घी लगा के एला बेलबो। आप मन चाहो त एमा थोड़ी सी सूखा आटा लगा के भी बेल सकत हव। वैसे तो एमा घी या तेल लगे रहिथे, त एमा अउ सूखा आटा लगाए के जरूरत नइ पड़य। हमन ला एला एकदम पतला बेलना हे संगवारी हो, काबर कि जत्ता पतला आप मन रोटी ला बेलहू ना, ओत्ते अच्छा आप मन के लच्छा पराठा हर बनही। त ये देखो संगवारी हो, हमर लच्छा पराठा बर रोटी बेल के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो, हमर रोटी हर कत्ता पतला बेला हे। अउ ये जो गोल गोल से बने हे ना, ई हर एकर लेयर निकल के आही। त हमर दू तरह के पराठा तो बन के तैयार हे। अब मैं हर आप मन ला तीसरा पराठा बना के बतात हौं, अउ वो हे चौकोर पराठा। त ओकरो बर हमन बढ़िया से पतला रोटी बेल के तैयार कर लेबो। अगर घर म नाना प्रकार के पराठा मिल जाही, त फिर बाहर खाए काबर जाना। अउ अभी कोरोना काल म आप मन ला तो पता होही संगवारी हो कि हमन अपन मन मार के घर म घुसे हन, अउ कहीं खाए जाए के मन करथे, त कोरोना के डर से ही बाहर नइ जान। त ई सब ला देख के मैं हर आप मन बर नाना प्रकार के डिश लेके आत हौं, जेकर से आप मन आसान तरीका ले घर म ही होटल के स्वाद चख सकत हो संगवारी हो। त ये हमन चौकोर पराठा बर भी रोटी बेल के तैयार कर ले हन। अब एहू म बढ़िया से सब तरफ घी लगा लेबो। अउ घी लगाए के बाद अब हमन एक साइड ला इसे मोड़ लेबो। अउ अब एमा भी हल्का सा घी लगा लेबो। अउ अब दूसरा साइड ला मोड़ के एकर ऊपर रख लेबो। अउ अब एमा भी हल्का सा घी लगा लेबो। अउ अब नीचे साइड ले ऐसे मोड़ के एमा भी घी लगा लेबो। मतलब जय बार मैं हर मोड़त हौं, वह बार हमन ला एमा घी लगाना हे। अब लास्ट म एला एकर ऊपर बढ़िया से चिपका देबो। त ये देखो संगवारी हो, हमर चौकोर पराठा के लोई बन के तैयार हे। अब एला हमन सूखा आटा म डाल के बढ़िया से चौकोर बेल के तैयार कर लेबो। एला भी हमन ला एकदम पतला बेल के तैयार करना हे संगवारी हो। त ये हमर चौकोर पराठा बेल के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एहू हर कत्ता पतला बेला हे। एला भी हमन प्लेट म रख लेबो। त हमर तीन प्रकार के पराठा तो बेल के तैयार हे। अब हमन बाकी के पराठा मन ला भी अइसने बेल के रेडी कर लेबो। अउ फाइनली हमन सब लोई के पराठा बना के तैयार कर ले हन। अब हमन चलथन एला सेके के प्रोसेस म। त सबले पहली हमन तिकोनिया रोटी ला सेकबो। त तवा ह बढ़िया से गरम हो चुके हे। अब हमन एमा तिकोनिया रोटी ला डाल के एला नीचे साइड ले हल्का सेक लेबो। त जब एक साइड ह हल्का सा सेका जाही, ओकर बाद हमन एला पलट के दूसरा साइड भी हल्का सा सेक लेबो। जब आप मन दूनों साइड ले सेकाए के बाद रोटी म घी या तेल लगाहू ना, त पके के बाद आप मन के पराठा हर कच्चा कच्चा नइ दिखही। अउ ई हर पराठा ला सेके के खास ट्रिक हे संगवारी हो, नइ तो बहुत झन मन रोटी ला सेकाए के पहिली ही ओमा घी या तेल लगा देथे, जेकर से ओमन के पराठा हर पके के बाद भी एकदम कच्चा कच्चा दिखथे। त अइसे गलती आप मन ला बिल्कुल भी नइ करना हे संगवारी हो। अउ जब दूनों साइड ह बढ़िया से सेका जाही, ओकर बाद हमन एला पलट के एमा बढ़िया से घी लगा लेबो। आप मन घी के जगह तेल के भी इस्तेमाल कर सकत हव। अउ अब दूसरा साइड म भी बढ़िया से घी लगा लेबो। पराठा ला सेकत समय गैस के आंच ला हमन ला मीडियम रखना हे संगवारी हो। हमन ला एला दूनों साइड ले अइसने उलट पलट के बढ़िया लाल के होत ले सेकना हे। आप मन ये पराठा ला एक बार खा लेहू ना संगवारी हो, त आप मन के मन ही नइ भरही। अइसे लगही कि रोज रोज ये पराठा ला खात रहव। त ये हमर पराठा बढ़िया से सेका चुके हे, त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अउ अब हमन लच्छा पराठा ला भी सेम विधि ले सेक लेबो। त जब दोनों तरफ ह बढ़िया से सेका जाही, ओकर बाद तीसरा बार म हमन एला दोनों साइड ले बढ़िया से घी लगा के लाल होत ले सेक लेबो। वैसे आप मन पराठा ला अपन हिसाब से कम ज्यादा सेक सकत हो संगवारी हो। त ये हमर लच्छा पराठा हर भी बढ़िया से सेका चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर लच्छा पराठा म भी कत्ता बढ़िया से लेयर आहे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अउ अब लास्ट म हमन एक ठो पराठा ला अउ सेकबो, अउ वो हे चौकोर पराठा। त एला भी हमन सेम विधि ले उलट पलट के बढ़िया से सेक लेबो। अउ फाइनली हमर तीन प्रकार के पराठा बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर पराठा हर कत्ता मुलायम बन के तैयार होए हे। अउ तीनों पराठा म कत्ता बढ़िया से लेयर आए हे। एला आप मन कत्तो समय बर भी रखू ना, ये पराठा हर बिल्कुल भी कड़ा नइ होए संगवारी हो। त आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करव अउ घर म एकदम मुलायम अउ लच्छेदार पराठा बना के देखव। एला आप मन दाल, भुजिया, सब्जी या फिर मसाला वाला सब्जी म खा के देखू संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट लगथे एहर। त बनाओ फिर अपन अपन घर म लच्छेदार पराठा ला अउ बना के एंजॉय करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।